और एक सेकंड मेरा एगो गीत आया है ग्लोबल म्यूजिक से और बहुत सारे लोग, लेकिन पहले उनको गाली दो ना। वही गीत देने ही जा रही हूँ। हाँ, इतना दिन में ना ना इतना दिन में इतना बर्तन कहाँ से लैला इतना दिन में इतना बर्तन कहाँ से लैला हेलो आ बहिन बचला मुस्काने के बेच देली हम बहिन बचला छिनारी मनीष से एहो गवा सकेला कि ए जी अरे शेरा जी के मोछिया कमाल कइले बा। ए जी शेरा जी के मोछिया कमाल कइले हमरा बड़ा हट में झाड़ू के काम कइले बा। हमरा घरवा में झाड़ू के ओ हमरा घरवा में झाड़ू के कमाल कइले ए जी एक से बढ़ के एक भेटाली अरे एक से बढ़ के एक भेटाली भैया कसम से माँ तोहर ससुरारी में रसगुल्ला के फेल करत बा सढ़ुआइलिन के गा तोहर ससुरारी में। ए भाई रुको हो एक हमर गीत तो बिहाई ले लो हथिया सोर कइला हो ना ले आइला हो हथिया हथिया सोर कइला ना ले आइला शेरा लोहार के सोचा मारो जाए ना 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 नाम धरो कि शेरा लोहार के सोटा मारो नामा सैला तोरा बहिन के सोटा मारो नामा सैला। ए भाई रुको हो एने सुनी दीदी ए भैया एक सेकंड ए भैया बच्चा फंस गया। ए भैया कि सेरा में एको नहीं गुण आहो सखी सेरा में एको नहीं गुण आहो सखी गारी देखिए। सुनावा चुन चुन आहो सखी गारी सुनावा चुन चुन आहो सखी सुनाई कर बहिनिया तो नाच के नचनिया हो कर बहिनिया ही पकड़ा नाच के नचनिया पियले घूमी घूमी आहो सखी गरम बाइन के मशीन आहो लाला गाड़ी सुनावा चुन चुन हमके देखिए इतना गाड़ी हो रही तो हमके देवे ना कहा से कि हम तरह के गवैया नहीं ताहर भरल हो पहले से ए शेरा साले एकरे बाद हम तो आगे कुछ न कुछ कहब पेट ताहर भरल हो कि ना एही तवा साले छूछे पतल ले ले जाला हो छूछे पतल ले ले जाला आए कहियो ना खाली हमला बादा चलो बनी हो कुकुरा के जानी हमला बादा चलो बनी हो नारायण ए भैया स्वामी, आ काई कुई करत जाला आए काई कुई ए रितु जी ए रितु जी देखिए बात कहियो ना खैले होइक गोरखपुर सुने दो ना। बजरिया में मौका नहीं देगा। कहियो ना खैले होइक गोरखपुर बजरिया में उतना तू एक दिन में खा लो उतना तू एक दिन में खा लो इतना देखिए झूठे बदल बिल्ली ए भाई एक सेकंड ए खुशी है खाली तू ही लइका के दबाव जतनी करो के सुनावा हो सुनाइए सुनाइए रितु जी हमके पता नहीं कान का गाड़ी रहली नहीं है हम ही थोड़ा कनी सब कोई गावला ना ना हम तो हरा ही खातिर कह ई गलत बात बा ओ नई हर से जब ससुरा गइलू अरे नई हर से जब ससुरा गइलू कई बज दिया बतैलू भतर संग का कइलू भतर संग का कइलू ऐसे बोलम के कोरा सुतैलू केवाड़ी में पीली लगैलू भतर संग का कइलू भतर संग का कइलू माफ करियो बुरा लगा एक लाइन लेकिन हम आपके अरे लिए नहीं ए बोल रहे। रुकिए अरे ऐसा देवर ना देखा
जिया करे धक्का धक जिया करे धक्का धक ऐसा देवर ना देखाया भी तक जिया करे धक्का धक जिया करे धक्का धक ए भौजी ठुमका लगाइलो अरे ए भौजी ठुमका लगाइलो मौका मिले ना मिले अब मौका मिले ना मिले रीतू जी हमके देवर कहली है सेरा लोहरे के देवरा बनाइलो सेरा लोहरे के देवरा बनाइलो मौका मिले ना मिले ए भौजी ठुमका लगाइलो मौका मिले ना मिले बहुत बहुत धन्यवाद बहुत बहुत धन्यवाद। जब हमनी के भैया दुल्हन लेके आई तब कि भरी भरी आजूरी में कि भरी भरी आजूरी में अरे मोतिया लुटाई अरे जहिया अभिषेक भैया जहिया अभिषेक भैया दुल्हन ले आई जहिया अभिषेक भरी भरी आजूरी में भरी भरी आजूरी में मोतिया लुटाई वो जहिया अभिषेक दुल्हा जहिया अभिषेक दुल्हा दुल्हन ले आई वो जहिया अभिषेक दुल्हा दुल्हन ले आई वो जहिया अभिषेक दुल्हा भारी भारी लोढ़वा ले ले हम बाड़ी ठाड़ हो भारी भारी लोढ़वा ले ले हम बाड़ी खोला दुल्हा ये जब भैया दुल्हन लेके आई हैं जब दुल्हन लेके आई हैं द्वार पे सब लोग हाँ तब आमा लोग गए जा कि भारी भाड़ी लोढ़वा ले ले भाड़ी भाड़ी लोढ़वा ले ले आमा बाड़ी खाड़ हो खोला बचवा पलक के बढ़िया खोला बचवा पलक के बढ़िया मरिया मीनार हो खोला बबुआ का भले बबुआ ऐसे कैसे हम तो यहीं अभी बैठ हम के लोग देख रहे हैं देखिए जब हमारे चंदन भी आया तो बिल्कुल टेंशन न लीजिए नहीं नहीं दूल्हे राजा जी की तरफ से नेक मिलना चाहिए हमारे नेक मिलना म्यूजिशियन चाहिए भैया हमारे को। म्यूजिशियन भैया। इसीलिए उन लोग का म्यूजिशियन अब बजा जा अब बजा जा कि हाथ के सिंदूरवा ले हले हाथ में सिंदूरवा लिहले आमा बाड़ी खाड़ हो खोला बचवा पलक के बढ़िया खोला बबुआ पलक के बढ़िया महिया बहोर बहो खोला बबुआ पलक के बढ़िया महिया बहोर बहो खोला बबुआ पलक के आगे बढ़िया मई हरदिया तू पातरना आगे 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 माई कोमल भैया हरदी लगावे लेना आगे माई कोमल भैया हरदी लगावे लेना दुल्हन ले हो जहिया अभिषेक लमहराय जूरी पसरी है अभिषेक दुल्हा लमहराय आजूरी पसरी है अभिषेक दुल्हा लमहराय जूरी पसरी है अभिषेक दुल्हा
हर बाबा जी के नाम